संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल के नाम है सीजी व्लॉग 202 यूट्यूब चैनल। एमा नवा नवा गीत अउ संगीत आप मन ला देखे बर मिलही। त चैनल ला लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। अउ संगवारी हो, लाल कलर के बेल आइकन बटन आथे ना, ओला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। रावण दल वाला एक नंबर हाँसे नहीं है। मैंने गाँव हाँ, प्लीज। वो तीन देखते कहा। ये हमर मानस मंडली के इंसानी बच्चा, मोगली, मोगली। बहुत का चिकी चिकी करके। प्रेम बोल शंकर भगवान की। वो दे आखिरी में बैठे बेंदरा मुंह। उतना बाकी है। ये है। गोफो है। ये तो गंदे वाला, बलू है, बलू। ये है, ये बघीरा है, अब नहीं है शेर खान। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। पूरा जंगल में भरे है राजा रामचंद्र की। हाँ, दोनों के बीच मनमाने युद्ध चलत हे। राम के नमक खाय ते राम की जय बुलात हे, रावण के नमक खाय ते रावण की जय बुलात हे। दोनों के बीच घनघोर युद्ध चलत हे। रावण के आधा ले ज्यादा सैनिक मारे गए हे। हाँ, अब अइसन युद्ध जब होथे, त एक ठा चीज विचार करके आप मन देखो, कइसे अइसन जब युद्ध होथे, युद्ध में हासिल कहींच नहीं होय, युद्ध में केवल एक एक ठा चीज देखे बर मिलथे, कोनो कतको बहिनी के मांग के सिंदूर पोछा जाथे। कतको झन महतारी मन, कतको झन महतारी के पुत्र माता से अलग हो जाथे। कतको भारत देश में खून के धारा बहाथे, केवल विनाश ही होथे। त का ये युद्ध रोके नहीं जा सकते? रोके जा सकथे, बिल्कुल रोके जा सकथे युद्ध ला। रावण के जतका परिवार रहिस हे, रावण के जतका परिवार रहिस हे, सब झन समझाए के प्रयास करिस। यहाँ तक ओकर खुद के घर वाली चार चार बार ले समझाए हे मंदोदरी ह। एक एक घाव ले चार चार बार ले। हाँ। खुद के घर वाली, अउ जे घर में तीन चार झन रिश्ता के सम्मान नहीं हो, वो घर में भगवान, वो घर से भगवान कुपित हो जाथे। अब वो घर में, जे घर में नारी के सम्मान नहीं हो, वो घर में भगवान के वास नहीं हो। अब रावण चार चार झन बहिनी के, बेटी के, बहू के अउ घर वाली के चार चार झन के अपमान करे हे। बहिनी के रूप में शूर्पणखा, बेटी के रूप में सीता, बहू के रूप में सुलोचना, अउ घर वाली के रूप में मंदोदरी। चार झन नारी के अपमान करिस। भगवान राम कुपित हो गए अउ दोनों के बीच युद्ध चला। अउ युद्ध टाले जा सकथे। रावण के जतका परिवार रहिस, जेकर अपन रहिस हे, सब झन समझाए के प्रयास करिस, पर रावण मानने वाला नहीं है। काबर? एकर बहुत से कारण। पहली कारण, रावण के लंका जो रहिस हे, वो अभेद रहिस हे। हाँ, रावण के लंका त्रिकूट पर्वत के चारों तरफ से अइसे आवरण बने रहिस हे, जेला जीत पाना मुश्किल। हाँ, दूसरा कारण, रावण के पास अतका असन ओकर वंश रहिस हे। सियान मन कथे, रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, अउ ते अउ नरांतक अउ देवांतक मन एके दिन में 72 करोड़ जनम लेके आ रहिस कथे। कमा कने का? त कइसे घमंड नहीं होही रावण ला? अउ ते अउ अइसे अइसे बलशाली रहिस, भट्ट सुभट्ट महाभट्ट, एक एक झन जे पूरा संसार ले एक एक निशाचर जीतने वाला रहिस हे। ये रावण के मदांध हे, ओला अभिमान हो गे। अउ ते अउ